या हम गीतकार शक्ति सूर्या आप सब भोजपुरी श्रोतागण के प्रणाम करतनी। एगो और लेटेस्ट सॉन्ग लेके आइल बानी, एकदम रसदार मैटर बटे पति पत्नी का। जेने को एगो औरत बड़ी तो उनको पति ज्यादा धर्म कर्म पूजा पाठ में रहता ना, आप प्यार ना करता हूँ अपना पत्नी से, तो वही पर वो कहतड़ी अपना सहेली से। यही पर बाटे सॉन्ग ही आया का ट्रैक बाटे खेसारी लाल का बतार सकी बाहरे बा। उम्मीद ना पूरा विश्वास भाई सॉन्ग आप लोग के बहुत पसंद है। एगो लाइक कर दे, कमेंट बताए कि सॉन्ग कैसन बाटे। चलिए अगर शुरू करते हैं डम्मी दतानी एकर मुखड़ा कुछ प्रकार के बा। बानी परेशानी में जवानी मोर जरता, अरे बानी परेशानी में जवानी मोर जरता, सज पे भतहर के बुखार रोज धरता, सज पे भतहर के बुखार रोज धरता, केतनो देखाई हरी हरी नाही चरता, केतनो देखाई हरी हरी नाही चरता, सज पे भतहर के बुखारी रोज धरता, सज पे भतहर के बुखारी रोज धरता। इरल मुखड़ा चलिए अगर अंतरा सुनातनी पहला अंतरा कुछ प्रकार का और लेटेस्ट बटे। धर्म अधर्म बात करे संत ज्ञानी के, तनिको न दुख बूझताटे मोर जवानी के। अरे धर्म अधर्म बात कर संत ज्ञानी के, तनिको न दुख बूझताटे मोर जवानी के। लेता न कोहरा दूनो बेरा ध्यान करता, लेता न कोहरा दूनो बेरा ध्यान करता, सज पे भतहर के बुखार रोज धरता। तो चलिए का दूसरा अंतरा सुना देते हैं आप लोग के। अजबे भतार के गजब रे चरित्र बा, सिंगर शक्ति सूर्य देह आज ले पवित्र बा। अरे गजब भतार के गजब रे चरित्र बा, शक्ति सूर्य सिंगर देह आज ले पवित्र बा। करेला न प्यार देह धोके झोंक झोरता, करेला न प्यार देह धोके झोंक झोरता, सज पे भतहर के बुखार रोज धरता, सज पे भतहर के बुखार रोज धरता। उम्मीद ना पूरा विश्वास भाई सॉन्ग आप लोग को पसंद आई, आके बढ़िया से गाई आप लोग मार्केट में जरूर बजी, पूरा गारंटी बटे। चलिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक खातिर बहुत बहुत धन्यवाद।